बेमेतरा के विधायक दीपक साहू ह जिला अस्पताल के करिन हावे निरीक्षण अउ मरीज मन ला बेहतर इलाज दे के करे हावे दिशा निर्देश। बेमेतरा के विधायक दीपेश साहू ह काली देर रात जिला अस्पताल के अचानक निरीक्षण करिन। विधायक ला कुछु दिन पहिली लगातार शिकायत मिले रिहिस हे कि अस्पताल म मरीज मन के व्यवस्था ठीक नइ होवत हे। इही शिकायत ला जाने के बाद विधायक ह अचानक रात के बेरा म निरीक्षण करे के फैसला करिन। अस्पताल म जाके विधायक ह मरीज मन से बातचीत करिन। हालांकि मरीज मन ओ समय अस्पताल के सुविधा के ऊपर संतोष जताइन हे। हालांकि कुछु असुविधा के ऊपर विधायक के जब ध्यान दिवाए गिस, तो ओह तुरंत डॉक्टर मन ला निर्देश जारी करिन कि हर अव्यवस्था ला समय रहते दूर करे जाए अउ मरीज मन ला अच्छा से अच्छा इलाज के संगे संग दवाई के भी सुविधा उपलब्ध कराए जाए। विधायक के कहना रिहिस कि पाछू 5 बछर म अस्पताल में कतकोन शिकायत रिहिस हे, जेखर समाधान नइ हो पात रिहिस हे। यही बात के अब विधायक बने के बाद उनकर जिम्मेदारी हवय कि वह अस्पताल समेत हर सुविधा ला जनता के अनुकूल बनाए के प्रयास करही। विधायक के कहना रिहिस कि हर दिन वह एक-एक अधिकारी के साथ में बात करके ओखर दफ्तर के निरीक्षण करत हे, जेकर से लोगन मन ला कोनो भी किस्म के परेशानी होवय तो ओखर तत्काल समाधान करे जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।